जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करथों आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त होहू। तो आज कमरछठ तिहार है, जैसे कि आप सब्बो कोई ला पता है। तो अभी मैं जल्दबाजी में हूँ संगवारी हो, तो चलो आप मन वीडियो में बने रहो, पूरा जरूर देखो, वीडियो लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। अभी हमन जाथन पूजा पाठ करे बर। संगवारी हो, तो हमन अभी पहुँच गए हन पूजा स्थल में, है ना, जहाँ पर हलषष्ठी माता के पूजा करबो अभी। तो अभी सब कोई हा बैठ गए हन संगवारी हो पूजा करे बर, और आप मन ला चलो आगे पूरा दिखाहूँ। वैसे मोला ना जब सबसे पहली बार मैं ह यहाँ कमरछठ उपवास रखे रहे हूँ और पूजा करे बर आए हूँ, तो यहाँ के जो मतलब पूजा करे के जो तरीका है ना, ओला देख के ना एकदम मतलब चौंक गे रहे हूँ संगवारी हो। मतलब सब कुछ मोर लिए एकदम नया नया से रहिस हे, यहाँ कैसे होत हे, ऐसे टाइप से एकदम सोचे वाला एक बात रहिस ना, कुछ अटपटा से लगिस हे, मतलब अनकंफर्टेबल। हमन अपन घर तरफ कुछ अलग ही देखन और यहाँ अलग देखेन, थोड़ा अलग लगिस। लेकिन अब ना मोला यही जो होथे ना, वही सबसे अच्छा लगथे, बेस्ट लगथे। और आदत हो जाथे एक समय के बाद, अपन एरिया के हर चीज़ अच्छा लगे लग जाथे, ऐसे भी होथे नहीं। तो पूजा पाठ तो सब मन से, श्रद्धा से जैसे करबे वो अच्छा ही होथे खैर, लेकिन फिर भी थोड़ा थोड़ा तरीका अलग रथे ना सब जगह के। तो मोला यहाँ के जो तरीका है ना, वो सच में अब अच्छा लगथे, बहुत अच्छा लगथे कि मस्त आराम से बैठ के यहाँ पास गौरी गणेश के स्थापना करके हमन ह पूजा करथन। और पंडित जी भी कथा पढ़त रथे, ओती सब कोई भी बैठे, पूरा महिला मन ह अपन अपन ग्रुप टीम में बना के बैठे रथे, अपन अपन फैमिली के साथ, संगी संगवारी के साथ, देरानी जेठानी, सास बहू जो भी रहे, अड़ोसी पड़ोसी सब कोई ह, है ना। तो अभी यहाँ पर संगवारी हमन गौरी गणेश के स्थापना कर चुके हैं। तो हमन ह जो लाई लाए रहे ना घर से, वो दोना में भर के ओला चढ़ावत हन सबसे पहली तो, और फूल पान भी चढ़ा चुके हैं सबसे पहली गौरी गणेश की स्थापना करे के बाद। तो अभी मैं लाई चढ़ात हूँ और सब कोई मन लाई भी चढ़ा दी। तो अभी पहला कथा मतलब स्टार्ट हो रहिस, तो अभी हमन ह अगरबत्ती लगाबो सब चीज़ ला चढ़ाए के बाद, है ना, पूजा करबो गौरी गणेश के संगवारी हो। और पूरा ओती बर है ना भर गे हे संगवारी हो, हमन इती ही बैठथन, मतलब ओती बर हम जब भी आथन ना तो जगह ही नहीं रहा है, तो इती बर बैठे, मतलब पिछले 2-3 साल से हमन यही पास ही बैठत हन। चल कोई बात भी नहीं, जहाँ पास भी हो पूजा तो हमर होवत ही है ना। तो अभी हमन अगरबत्ती लगाबो, फिर गौरी गणेश के पूजा करबो संगवारी हो। और हम तीनों देरानी जेठानी है, देख सकते हो सेम सेम साड़ी भी पहने हन। और बोलो हलषष्ठी माता की जय, हलषष्ठी माता सबके मनोकामना पूर्ण करे। बस यही मनोकामना के साथ संगवारी हो, और सबके दिन अच्छा हो, शुभ हो, मंगल हो। तो अभी हमन चढ़ा लेथन नारियल, श्रीफल, फल में फूल के साथ, है ना संगवारी हो। और हम तीनों के साड़ी है सेम सेम है, ये बतात रहों मैं आप मन ला, तीनों कोई सेम सेम मैचिंग मैचिंग पहने हन। और मोर साड़ी तो संगवारी हो मोर सेम दिवाली के साड़ी जैसे ही लगत हे, काबर कि मोर पिछले साल के दिवाली के साड़ी भी ऐसे सेम कलर में है। कलर के कारण मतलब साड़ी सेम नहीं है, कलर बस सेम हवे बस, ठीक है, ओकरे कारण ही संगवारी हो। तो चलो अभी दूध दही ला ना हमन ह वो बना के लाए रहेन, डोंगा भौरा बाटी बना के लाथे ना मिट्टी से, तो वही चढ़ात हन संगवारी हो। और डोंगा भौरा बाटी काबर चढ़ाए जाथे वहू ला बता देथों, काबर कि मतलब पंडित जी ह बताइस हे कहानी में कि एक झन पंडित जी ह ना मतलब लइका मन ला खिलौना देवे मतलब, तो हलषष्ठी माता के उपवास में भी एकरे सेती खिलौना चढ़ाए जाथे, काबर कि वो खिलौना के रूप में चढ़ाए जाथे भौरा बाटी ला, काबर कि व्रत ला अपन बच्चा के मंगल कामना के लिए रखे जाथे, एकरे सेती एमा खिलौना चढ़ाए जाथे। और यहाँ पास पंडित जी बैठ के भी कथा सुनावत हे हमन ला। यह मतलब चौक तरफ हरे, हमन थोड़ा गली के तरफ बैठे रहे हवन और इतनी तो जगह ही नहीं रही संगवारी हो सब कोई। तो अभी ना आरती के तैयारी हो गई, काबर कि पूरा छह कथा संपन्न हो गए संगवारी हो। तो अभी आरती होही, मैं बस थोड़ा बहुत ही वीडियो शूट करे हूँ वो आप मन बर। तो चलो आरती में आप मन भी शामिल हो जाओ और ब्लॉग में बने रहो संगवारी अच्छा, तो पीछू ला जानो। महिमायतिगायिनी भावविगायिनी। प्रेम से बोलिए हलषष्ठी महारानी की जय। ओम यानि कानि च पापानि जन्म जन्मांतरकृतानि च सर्वाणि प्रतिक्षाम पदे पदे। प्रेम से बोलिए भगवान की। सब कोई पूजा संपन्न हो गया, मतलब अभी आरती वारती, आरती हो गए हे संगवारी। हाँ, सगरी में जल चढ़ाए बर जाबो। पूजा तो हो गए हमर मन के, मतलब भी कथा भी हो गए। तो चलो आप मन ह वीडियो में बने रहो। देखो बहुत सारा लोगन है। संगवारी हो, तो हमन ह पूरा पूजा पाठ संपन्न हो गे, छय कथा भी संपन्न हो गे, है ना। हलषष्ठी माता के जो छय कथा सुनाथे, और वहीं पास जहाँ गौरी गणेश के स्थापना करके हमन पूजा पाठ करे हन, ओकर बाद सब ला के यहाँ सगरी माता में डालथे। और आज के दिन सब चीज ला छय छय करथे ना, छय बार जल चढ़ाथे। तो अभी सबसे पहली पनमनी चढ़ाथे, हमन दूध दही चढ़ा रहे हैं ना, अभी जल नहीं चढ़ाए हवन। तो सबको एक एक करके जल चढ़ाबो। बोलो हलषष्ठी माता की जय। आप सब भी प्रणाम कर लो संगवारी हो, है ना। तो अभी मैं भी जल चढ़ा लेथों संगवारी हो। और बहुत ज़्यादा ही ना भीड़ रहिस हे, तो हमन थोड़ा खाली होइस त करे हन पूजा, थोड़ा से वेट करत रहेन, एकदम ज़्यादा वाला भीड़ रहिस संगवारी, बहुत सारा गाँव के मन रहिस ना, मतलब भीड़ हो जाथे। तो अभी परिक्रमा करबो, छह बार परिक्रमा भी करथे। तो वीडियो ला मैं कर देहूँ थोड़ा फास्ट फॉरवर्ड, ताकि आप मन ला देखे में आसानी होए करके, है ना। तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस, अभी तो मस्त खाली हो गए, तो हमन ला आराम से पूजा करे में मस्त लगिस संगवारी हो। तो आप मन वीडियो में पूरा चलो बने रहो। संगवारी हो, तो हमर पूरा छह परिक्रमा पूरा हो गे माता हलषष्ठी के, और पूजा पाठ भी बहुत ही अच्छा से संपन्न होइस। आप मन भी प्रणाम कर लो। तो अभी चलबो हमन घर। आप मन पूरा ब्लॉग में बने रहू लास्ट तक, और लाइक जरूर कर दू संगवारी हो, काबर की वीडियो ये बहुत मुश्किल से शूट होथे, ऐसे कुछ रथे ना, तो पब्लिसिटी वाला है ना, तो लाइक जरूर कर दू याद से, और कमेंट शेयर सब चीज़ कर दू। तो चलो आगे वीडियो में मिलथों, बने रहू आप मन वीडियो में। संगवारी हो, तो अभी हमन जात हन, पूजा पाठ मस्त संपन्न हो गे, 4 बजत हे संगवारी हो। तो चलो चलथन अब घर। पूरा रिकॉर्डिंग ये करे हे ममता हा, एकर लिए thank you बहुत सारा, काबर की रिकॉर्डिंग नहीं करतिस त आप मन वीडियो ल कैसे देखते हो, है ना? एला thank you बोल दूँ ममता ला। चलो संगवारी हो, घर पहुँच के मिलथन, ठीक है, बने रहो वीडियो में। संगवारी हो, तो हमन ह आ गेन पूजा करके कमरछठ के, है ना। ये तारिका से दिखा, कौन सा कलर है? ब्लू टाइप से और ग्रीन, और एक मैरून कलर। तो सूर्यांश भी है यहाँ पास, सूर्यांश नहीं गया, सब माफी हो गए। अब हमन ह घर में पूजा करबो, तो चलो आप मन वीडियो में बने रहो। ऊपर चलथन, चलथन ऊपर में। चलो ऊपर। दो, तीन, चार, पाँच, छः। ठंडा ठंडा लागिस। अच्छा बोल दे। ले बेटा, खड़ा हो। इसने से नहीं रहा बाबू, मैं तो अभी आशीर्वाद देवत हूँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। ऐसे लागिस बाबू, मस्त ना? ठंडा ठंडा, मस्त लागिस ना? चल पानी लाबे थे। तो अभी पापा के भी पोती मारत हे, काबर की दादी तो पासे नहीं रहे, तो ओकर नेंग ला हमी मन, है ना? ये बाबू कैसे देखा? छः, है ना? हाँ। ये आई थी वो पापा, हाँ। लत। पापा, पापा है। पापा, पापा है। तो माँ का भी नहीं। है ना? ओ दा। संगवारी हो, अभी हमन आ गेन ऊपर में और पूजा करत हे, करे दे। एक एक करके लाइन से पूजा करबो। सूर्यांश। बाय। है ना? और ये देख, पूजा करत हे सारिका दीदी हा, है ना? अब मैं कर लेथों जी पूजा। संगवारी हो, तो अभी हमन आ गे हन घर, घर के मंदिर में पूजा करत हन, शिवलिंग में अभिषेक करत हन दूध दही से संगवारी हो महादेव में। और हमर पूजा है ना संगवारी हो, वहाँ के मतलब पूजा करे ल गेन, वहाँ 4 बजे करीबन हो गिस हे संपन्न। हाँ, मतलब 4 बजे तक तो हमन घर पहुँच गे रहेन, मतलब मस्त जल्दी से हो गिस हे पूजा ह। और अभी हमन घर में चलो आरती। दे, पसहर चावल के खीर है ना। ए, मांग ले दे पानी है, गरम हो दे। गरम है, देखते नीचे। सूर्या, ए ले। संगवारी हो, चावल तो उतने टाइम बन गे रहिस हे, लेकिन हम दूध नहीं डला रहिस, काबर कि एकदम गाढ़ा हो जाथे ना, बहुत टाइम के बने रहिथे तो 12 बजे, तेकरे सेती अभी डाला थोड़े दूध ला, है ना। खीर बने हे हमर घर, काबर कि भात भी बने, मतलब पसहर चावल बने और ऐसी नॉर्मल चावल भी दोनों बने। खीर ज़्यादा बने हे, लेकिन काबर कि प्रसाद दे ल पड़थे चिरई चुरगुन, गाय गरवा सब ला, है ना। तो चलो अब मिलथन। संगवारी हो, जंगल कोती लाए तेकर से कुछ नहीं। अभी हम प्रसाद, अभी हमन ह प्रसाद दे जावत हन, छह ठन देना रहथे, का भाजी साग नहीं था नमक। चम्मच कहाँ चलते ना? चलो। एक ठो मंदिर में कर दे, एक ठो देवता में। देवता में चढ़ा दे। चल बेटा। चलो। लोगों। जमा करना। जरा उठा करो। स्टार्ट कर दो। गैस ला बंद कर दो। गैस ऑन। हाँ, इधर भी देखो। चिड़िया की बहन। तो चिड़िया के भाई कौआ है, ठीक है। हाँ। संगवारी हो, प्रसाद दे डरे, अब हमन प्रसाद ग्रहण करबो, है ना? तो गिर गिर। चलो। ये देखे। हाँ, मढ़ा ले, कढ़ाई बांध के संगवारी। मढ़ा के ताकि निकाल सकन आराम से बैठ के, है ना? और कौन दे? सब झन तो बैठे हैं, कौन सही है, निकाल ले। चल, का बोलते हैं? बनाते ना, बनाते ना। नमक खत नहीं आए भाई। आवत ना भाई, एकदम थोक थोक खा, आराम से खा न, चबा चबा के तब। ये बहुत टेस्टी लगे संगवारी हो। घी एक साथ में खाओ, दही के साथ। देखो खीर कितना टेस्टी दिखत हे, और लगत भी एकदम मस्त हे, है ना। सारिका दीदी चावल निकाले हे वो अलग से, लेकिन वो खीर खास कैसे लागिस? काबर कि मैं कुछ केमिकल नहीं है। अच्छा। मिल में जाके पूरा हो जाथे, अरे छरे नहीं। है ना? एकदम टेस्टी। लेकिन गाँव साइड ही ज्यादा अच्छा मिलथे। खीर खा कैसे लागिस? मस्त, एक नंबर। ये मैं बार खाऊं खीर। और नमक। भाजी होगा। ये तो देखना कब तक ना। संगवारी हो, आज के हमर दिन बहुत ही अच्छा रही। आज की वीडियो आप मन ला कैसे लागिस, कमेंट में बताहू। हैप्पी कृष्ण जन्माष्टमी जम्मो संगवारी मन ला। तो ठीक है संगवारी, मिलथो नया ब्लॉग के नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।